हमन इसने एक बार रामायण में चल देन। हाँ। दुरुग चल देन, हमर साथी मन पिछवा रहे रहा। त दुरुग ले फोन लगाएन, तुमन कहाँ पहुँचे हो यार? हमन दुरुग पहुँच गए रामायण, अउ घर वाला मन बड़ जिद करत हे, जल्दी आओ ना। हमर संगवारी मन कथे, अभी अंडा निकले थन भैया, तहान दुरुग पहुँच जाबो कथे, बीच में अंडा गाँव हरे जाने, ए मन अंडा से गुजरत रहे रहा है, अभी अंडा निकलत हन, तहान पहुँचने वाला हन कहा है। हाँ, गाँव के नाम घला अजीब अजीब से का। हाँ, एक ठन वहाँ धमतरी डहर गे रहेन रामायण, हाँ, खर्रा गाँव। मैं घर में फोन लगाया, कहाँ हस, रात में नहीं आया हस? रामायण में गे हँव। कहाँ सुते रहे हो रात में? खर्रा में सुते रहेन कहे। अउ कइसे कहितेन का? अउ कइसे कहितेन, है नहीं? सही बात नहीं? ता रामचरित मानस, हमन राम के अवतार होना चाहिए। हे भगवान, हमारे देश में दे इतना वरदान में, श्रवण सरीखे, राम सरीखे बेटे जन्मे घर घर हिंदुस्तान में। ऐ करतार तू कुछ कर ऐसा, ए भारत हो पहले जैसा। माता और पिता की भक्ति जागे हर संतान में। हे भगवान, हमारे देश को दे इतना वरदान में। हाँ, तो राजा दशरथ अउ कौशल्या मन पूर्व जन्म में मनु शतरूपा के रूप में, अदिति कश्यप के रूप में बहुत तपस्या करे रिहिस दाई हो। तेकर सेती उकर घर में राम के अवतार हो हे, भगवान स्वयं ब्रह्मा उकर घर में बेटा बन के आए हे। जइसे जइसे करनी करबे, जइसे जइसे काम करबे ना दाई हो, वइसने वइसने फल मिलथे। तुमन धान बोहू, मान लो तो गेहूं हो जाही का, बताओ? तुम्हर गांव में हो जाथे का हो? धान बोबे, धानेच होथे ना। हाँ, अमली बोबे त लाटा पाबे, गेहूं बोबे त आटा पाबे, अमली बोबे त लाटा पाबे, बकरी बोबे त भांटा पाबे। जइसन जइसन करनी करबे, वइसने वइसने बांटा पाबे। कर्म प्रधान विश्व रचि राखा, जो जस करही सो तस फल चाखा। तो राजा दशरथ कौशल्या पूर्व जन्म में अतका पुण्य काम करिस, अतका तपस्या करिस कि भगवान ल स्वयं ओकर घर में अवतार लेके आना पड़िस गा। जोग लगन ग्रह वार तिथि सकल भय अनुकूल। चर वर अचर हर्ष जुत राम जन्म सुख मूल। आज जे राम के जन्म के कथा हमन सुने बर जावत हन, सुनत हन, अइसे राम के आस्था, राम के प्रति आस्था भक्ति प्रकट करत हन। आज उही राम हा अयोध्या में जन्म लिस दाई हो, जिहाँ राजा दशरथ अउ कौशल्या हवे, जेमन पूर्व जन्म में तपस्या करे हे, है ना? पूर्व जन्म में तपस्या करे हे, हमन ला तपस्या करे के आवश्यकता हे। जइसे तुमन आधा घंटा, 1 घंटा राम कथा सुनत हो, यहू भी तपस्या से कम नहीं हे। हाँ, एकर फलस्वरूप कहीं ना कहीं जीवन में आनंद के प्राप्ति होही दाई हो। आज तुमन हा घर वर अन्य चीज के काम बूता ला छोड़ के भगवान के भक्ति में ध्यान लगात हो, ये बहुत बड़े बात हे। जेकर कारण से हमर बचपन, जवानी, बुढ़ापा, एक एक सांस जेकर हाथ में हे, उही भगवान के प्रति हमन थोड़ा देर के लिए समय निकालत हन, बहुत बड़े बात हे। हाँ, सोत उठ के राम राम कहि देना, ये कोई तपस्या से कम नहीं हे दाई हो। हाँ, कहि देना चाहिए। पुराना बुजुर्ग मन कहत रहिथे, सुबह सुबह दाई रहा चाहे दीदी रहा चाहे भैया रहा चाहे काका रहा, राम राम काका, राम राम दीदी कहना चाहिए। सुबह सुबह राम राम कहि देना तपस्या से कम नहीं हे। अउ सुबह सुबह ले चाहा दे, चाहा दे कहना समस्या से कम नहीं हे। तो यही समस्या में लगे रहे रथन हमन ह। तो राम जेकर नाम ले से जीवन के सारा काम हो जाथे, अइसे राम के प्रति हमर जीवन में आस्था प्रकट होना चाहिए, उदारता होना चाहिए। देखो, राम के नाम के जो अक्षर हे ना दाई हो, हिंदी वर्णमाला में र जो हे 27वाँ नंबर में आथे, र जो हे 27वाँ नंबर में आथे, अ के मात्रा हे दूसरा नंबर के मात्रा हे, 27 2 29, अउ ओकर बाद म ह ना हिंदी वर्णमाला के 25वाँ नंबर के अक्षर हे, 25, 29 अउ 25 54 होथे। वइसने ये राम के नाम हे, राम राम कहि देबो ना, 54 धन 54 मतलब 108 माला के मनका ला जाप करे के बराबर हमर जीवन में पुण्य फल के प्रादुर्भाव होथे। हाँ, अउ दूसर चीज अउ, सीता भी जो नाम हे ना, सीता जो हे, स जो हे, हाँ, स जो हे 24वाँ नंबर के, वइसना टाइप के यहू 54 अक्षर आथे। सीताराम कहि देथन त 54 धन 54, मतलब 54 धन 54 माने 108 माला के मनका के जाप के बराबर कहना चाहिए सीताराम। अउ उही सीताराम जी महाराज जी, राम जी हा दशरथ अउ कौशल्या के घर में अयोध्या में जन्म लेवत हे। अयोध्या में कइसे जन्म लेवत हे? कौशल्यादि नारी प्रिय, काकर घर में? जेकर घर में राजा दशरथ के तीन झन रानी दाई हो, कौशल्या, कैकेयी अउ सुमित्रा। कौशल्यादि नारी प्रिय, सब आचरण पुनीत। पति अनुकूल प्रेम दृढ़, हरिपद कमल विनीत। राजा दशरथ के तीन झन रानी हे। हाँ, एक कौशल्या हे जो ज्ञान स्वरूप हे, ज्ञान हरे कौशल्या हे। एक कैकेयी हे जो कर्म स्वरूप हे, है ना, अउ एक सुमित्रा हे भक्ति स्वरूप हे, जेकर बारे में कहे जाथे ज्ञान शक्तिश्च कौशल्या क्रिया शक्तिश्च कैकेयी सुमित्रा उपासनात्मिका वेदो दशरथ नृप। दशरथ जो जी हे, वेद के समान हे अउ तीनों रानी ज्ञान, कर्म अउ भक्ति के समान हे। राजा दशरथ वेद हे, अतका बड़ा चक्रवर्ती सम्राट हे, पूरा दुनिया भर के वो राजा हरे, ओकर बावजूद भी ओकर घर में संतान, ओकर घर में भगवान नइ आहे। विचार के जरूरत हे, काबर नइ आइस होही? एक कारण ये हे कि भगवान ला पाए बर सबसे बड़े एक मंत्र हे, एक सूत्र हे। का सूत्र हे? गुरु के पास जाना पड़थे, गुरु बनाना पड़थे। गुरु गोविंद दोउ खड़े, ताके लागूं पाय। बलिहारी गुरु आपना, जो गोविंद दियो बताय। अपन राजा दशरथ निसंतान रहिस दाई हो, ओकर जीवन में ग्लानि भर गे रहिसे कि मोर जीवन में संतान नहीं हे, चौथापन अवस्था हे, बाल सफेद होके रह रहा हे, मुकुट टेढ़ा होके रह रहा हे। वो सोचे ल पड़ गे, अब मोर राजपाट ला कोन संभालही? हाँ, ओतिक बड़ राज रह रहा हे, अयोध्या के राजा रह रहा हे, पूरा चक्रवर्ती सम्राट रह रहा हे। अब हमन तो बाल सफेद होथे, डाई कर लेथन दाई हो, बाल ला करिया कर लेथन, है ना, जवान होय कोशिश करथन। लेकिन भगवान ऊपर वाला ह तुमन ला ना चिट्ठी भेजथे, बाल सफेद होवत हे रे, तेहा राम के भजन कर ले, भगवान के भक्ति कर ले, चिट्ठी भेजथे। कान कमजोर हो जाथे, मशीन लगा लेथन हमन ह, त वो भगवान चिट्ठी भेजथे, कान कमजोर होथे, जहाँ जहाँ कथा होथे सुन ले। हाथ गोड़ कमजोर होथे ना, तब तक वो जहाँ जहाँ कथा होथे तिहाँ तिहाँ चल दे। जब तक हाथ हे दान कर ले, जब तक मुँह हे ना, तब तक भगवान के नाम ले ले। कहे जाथे ना, मुँह बनाए हे काबर, काबर, काबर बनाए, मुँह बनाए मंजन करे बर, राम नाम ले बर। ए भैया मन राजश्री खाए बर कहाथे, मोटू। ए, बात ला नहीं माने का मतलब भैया? यार भैया, भैया कथे, देख, नीचे में बैठ, बढ़िया कुर्सी लगा, कहाथे त हमर मन सन बैठ गे। हाँ, तो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न जैसे होना चाहिए गा। भाई के मर्यादा ला ध्यान में रख के भाई के साथ सेवा करे बर राम ह 14 साल ले चल दिस। देख, हाँ, राम के वनवास होय ना दाई हो, तो लक्ष्मण के नवा नवा बिहाव होय रहा हे, अपन बाई ल छोड़ दिस, मोला भैया के सेवा करना हे कहिके, अउ 14 साल ले उपास रहिस दाई हो, 14 साल। हाँ, 14 साल। हाँ, तब जाके वो मेघनाथ ला मारिस हे, रावण से बड़ा बलवान ओकर बेटा मेघनाथ, तेला लक्ष्मण मारिस हे, ओला कोई नहीं मार सकिस। काबर मार सकिस पता हे? 14 साल ले अपन पत्नी से अलग रहिस हे, ब्रह्मचर्य के पालन करिस हे, 14 साल ले वो हर उपवास रहिस हे, व्रत रहिस हे, 14 साल ले कुछ भी नहीं खाए रहिस हे। राम मन तो कंद मूल फल खाइस हे, लेकिन लक्ष्मण हा नहीं खाइस। हाँ, तभे तो ना सबरी ह जब बेर ला दे ना राम ला, त राम ह खाए, राम ह खाए, लेकिन लक्ष्मण ह नहीं खाए। कंद मूल फल सुरस अति दिए राम कहुँ आनि। प्रेम सहित प्रभु खाए बारंबार। लक्ष्मण ल कहाय, खा ले न लक्ष्मण, हाव कहिके धरे जरूर, लेकिन वो पीछू डाहर ले अइसे फेंक दे। हाँ, जो भक्ति का प्रसाद राम जी ने ग्रहण किया तो उसको शक्तिवान नहीं लगा। भक्ति का प्रसाद लक्ष्मण ने ग्रहण नहीं किया, वही बेर अंत में, बाद में संजीवनी बूटी के रूप में परिणित हुआ। वही संजीवनी बूटी लक्ष्मण को शक्तिवान लगा ना, तो वही बेर संजीवनी बूटी बने रहिस, उही ल हनुमान लेइस, तो उही में जीस गा। तो भक्ति के प्रसाद ला ग्रहण कर लेना चाहिए, लेकिन लक्ष्मण के उद्देश्य अलग रहे रहिस हे। हाँ, तो अइसने भाई होना चाहिए गा। आजकल वइसन कहाँ, दोस्त को दोस्त मारता है, भाई को भाई काटता है, और बहू सास से लड़ती है, बेटा बाप का दिमाग चाटता है। वइसने हे नहीं आजकल। तो राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अपन दाई ददा के बात ला पूरा जीवन भर माने हे। हाँ, कोई ल दुख मत होय। ओमन अपन विपत्ति के बंटवारा करे दाई हो, संपत्ति के बंटवारा नहीं करे। आजकल के भाई मन संपत्ति के बंटवारा करथे, लड़ाई होथे, झगड़ा होथे, लेकिन राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न अपन विपत्ति के बंटवारा करे हे। राम के विपत्ति के बंटवारा लक्ष्मण ह करिस हे। हाँ, अउ लक्ष्मण ह चल दे हे, मोर आदमी ह चल दे हे भैया के, स्वामी के संग में कहिके ना, उर्मिला घला, ओकर पत्नी घला दिया बार के इंतजार करे 14 साल, 14 साल। मोर भैया राम ह ना वनवास गे हे कहिके ना, कांटा म सुतथे, पेरा म सुतथे, वहां पर्णकुटी म सुतथे, अइसे कहिके ना भरत जी महाराज, भरत जी महाराज ह गड्ढा खन डरिस। हाँ, गड्ढा खन डरिस, इसने गौठान में गड्ढा खन डरिस, तिहां सुते रात में हो। हाँ, अतका त्याग गा। हाँ, इतना त्याग आज के तारीख में देखे बर नहीं मिलेगा। तो राम के जन्म अयोध्यापुरी में, राजा दशरथ के तीन पत्नी बतावत रहे रहेंव ना, ज्ञान, कर्म, भक्ति। हाँ। अच्छा, सबसे पहले गणेश जी के हम, अच्छा, तुमन हवो, सबले पहले कोन भगवान के भजन करे हन? सबले पहले कोन? एमन मत पूछे कहिके तुमन उधर में बैठे। गणेश भगवान के वो, हाँ, हाँ, गौरी गणेश के। गणेश जी के झन पत्नी हे वो? बाई वो, दो झन। का का नाम हे? ए ते जोरदार ताली बजाओ एकर बर, जोरदार ताली। भूमिका वाला मन बड़ा जोरदार। हाँ, ए मन सुने हे, गणेश जी के दो झन पत्नी रिद्धि अउ सिद्धि। आज के तारीख में एक झन पत्नी, वो भी बड़ा जिद्दी रथे ना वो, परसोदा घलाव। हाँ, ए परसोदा, परसोदा वाला मन बर जोरदार ताली बजा देव। हाँ, मैं तो कथों भैया, रामचरित मानस में चाहे रिद्धि दे, चाहे सिद्धि दे, लेकिन घर वाला ह सीधी दे। सीधी सादी रहना चाहिए नहीं। तो राजा दशरथ के तीनों पत्नी सीधी सादी, तीनों का अनुकूल, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत, पति अनुकूल होना चाहिए। हाँ, त आजकल तो एके साल सुनथे, पति ह गोठियाथे ना, पत्नी हाउच कथे, चाय ला दे हाउच कथे, भात दे हाउच कथे, जठना जठा दे हाउच कथे, कहीं कर दे, बर्तन मांज दे हाउच कथे, एक साल बाद हाव का हाव कथे दाई हो। ओकर बाद ना ओ गोठियाथे पत्नी ह, तहन ओकर आदमी हाउच हाव कथे पूरा जीवन भर। सही बात नहीं? हाँ, तहन ओकर आदमी ह रो रो के गाना गाथे, जब से हुई है शादी आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है उसको निभा रहा हूँ। अइसे भी कथे ना, तो पति पत्नी के मेल मुलाकात, पति पत्नी के संबंध, पति पत्नी में आपस में अतका प्यार होना चाहिए कि एक गाना चलना चाहिए, तेरा साथ है तो मुझे क्या कमी है, अंधेरों में भी मिल रही रोशनी। अइसे होना चाहिए। तो राजा दशरथ के जीवन में इसने तोर मोर साथ है तो दुनिया में का करना है, लेकिन तीनों पत्नी होते हुए भी ओकर घर में कोई संतान नहीं रहिस हे भैया।